नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं नान कताई। हाणे जीअं त ॾिण वार अची रहिया आहिनि त नान कताई तव्हां आसानीअ सां घर में ठाहे था सघो ऐं सिर्फ़ु 2 स्टेप्स असांखे हिन में फॉलो करणा आहिनि ऐं नान कताई जेका आहे ओवन न हुजे त बि तव्हां तयारु था करे सघो ऐं तईअ में बि आसानीअ सां एतिरी सुठी ठहंदी आहे ऐं एतिरी टेस्टी ठहंदी कि तव्हां बाज़ारी बि खाइणु पसंदि न कंदा। त ठाहिणु शुरू था कयूं नान कताई। नान कताई ठाहिण लाइ असांखे हिते खपे 130 ग्राम मैदो, उन खां पोइ 80 ग्राम खपे असांखे पीसियल खंडु ऐं 60 ग्राम खपे असांखे बेसण ऐं 115 ग्राम हिते मां खयो आहे गिहु ऐं 30 ग्राम असांखे खपे हिते सूजी। हे मां बादामी आहिनि जिनखे ईअं ॿ करे रखिया आहिनि। उन खां पोइ अधु नंढो चमचो खपे नंढनि फोटनि जो पाउडर जंहिंखे इलायची पाउडर चवंदा आहियूं। इहे माप हिकदमि ज़रूरी आहिनि ध्यान में रखणु। उन खां पोइ हाणे असांखे हिकिड़ो बोल खणणो आहे ऐं हिते असां छाणी खणंदासीं। जेके बि असां शयूं यूज़ करे रहिया आहियूं सभिनी खे असां छाणे छॾींदासीं सुठी तरह सां। पहिरियों असां हिन में विझी रहिया आहियूं मैदो। इन सां हिकु आसान कमु थींदो कि गोरियूं न ठहंदियूं जेॾी महिल असां हिन जो अटो ठाहींदासीं ऐं सभु शयूं हिकदमि छाणियल हूंदियूं सुठी तरह सां त जल्दी ठही वेंदो इहो असांजो कमु। इहे मापूं हिकदमि ध्यानु ॾियणियूं आहिनि। इन माप सां तव्हां कंदव तव्हांजी नान कताई बिल्कुलु हिकदमि सुठी तरह सां बाज़ारी ठहंदी, हिकदमि बुरकुणी। हाणे असां हिन में विझंदासीं बेसण। बेसण बि असांखे छाणणो आहे हिन में ऐं गॾु ई असां विझी रहिया आहियूं सूजी। सूजी जेका आहे हिकदमि दाण वारी खणणी आहे, सने दाणनि वारी जेका हूंदी आहे। सूजी जेका दाण मुंहं में ईंदी खाइण महिल नान कताई त ॾाढी टेस्टी लॻंदी आहे उहा। ऐं जेका खंडु आहे असां उहा घर में पीसी आहे त उहा छाणणु जाम ज़रूरी आहे। जेकॾहिं छाणियल न हूंदी सनी सनी जेकॾहिं खंड जी दाण हूंदी त उहा नान कताई खाइण में टेस्ट न ॾींदी असांखे। त हिन करे खंडु जेकॾहिं तव्हां पीसियल था वठो बाज़ारी त ठीकु आहे, न त हीअं छाणे करे यूज़ कजो जेका घर में असां पीसे करे यूज़ कंदासीं। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं खंडु। ईअं तव्हां हिन जो पाउडर करे खंड जो 80 ग्राम माप करे तव्हां हिन में विझो त नान कताई बिल्कुलु हिकदमि मिठी बि न ठहंदी ऐं नॉर्मल जीअं खाइण जहिड़ी हुजे उहा ठहंदी हिन में। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो हिते मां घर में खंडु पीसी, हे ॾिसो सनी सनी दाण खंड जी हिते ज़ाहिर थी रही आहे। इहा असांखे अलॻि करे रखणी आहे ऐं हाणे असां सभु शयूं हिकु दफ़ो मिक्स करे छॾींदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं नंढनि फोटनि जो पाउडर, अधु नंढो चमचो। इहे बि मां घर में छिलका कढी करे नंढे फोटे जा हिनखे मां पीसे छॾियो हुयो। ऐं हाणे असांखे हिन में गिहु विझणो आहे। हिते मां रिजियल गिहु यूज़ कयो आहे, तव्हां चाहियो त डालडा जो ॼावल गिहु यूज़ था करे सघो, पर रिजियल गिह सां वधीक सुठी बुरकुणी बीहंदी आहे। ऐं हिनखे असांखे सुठी तरह मिक्स कंदो रहणो आहे, थोरो थोरो विझी करे गिहु। ऐं असां हिन नॉर्मल जीअं स्मूथ अटो ठहंदो आहे उहो असां हिन ठहंदो। हिते असां थोरो बि पाणी जो इस्तेमालु न कंदासीं, गिह सां ई हिन जो अटो असां तयारु कंदासीं। ऐं सो इहो लास्ट जेको बचियल गिहु इहो बि असां हिन में विधोसीं ऐं हाणे हिनखे सुठी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं हिन जो जेको अटो ठहंदो हिकदमि नरम बि न ठहंदो पर सुको बि न ठहंदो। एतिरो ठहंदो कि असां पेड़ा सुठी तरह हिन जा तयारु करे सघूं।
हे सो हिते असांजो नान कताई जो अटो हाणे हिकदमि तयारु आहे, हिकदमि सॉफ्ट एंड स्मूथ ॾिसण में अची रहियो आहे। इन खां पोइ हाणे असांखे हिते मां तव्हांखे बेकिंग करे ॾेखारींदमि, जेको असां ओवन में विझंदासीं। हिते मां बटर पेपर हणी छॾियो आहे ऐं बटर पेपर ते थोरो घी हणी करे सुठी तरह ग्रीस करे छॾिणो आहे। उन खां पोइ नंढियूं नंढियूं असां हिनजूं ठाहींदासीं लोयूं, छो जो इहा सुठी तरह फुलंदी बि आहे त वॾी थी बि वेंदी। हिकदमि असां वॾो पहिरियों खणंदासीं त वरी उहा वधीक ई वॾी नान कताई ठहंदी। उन खां पोइ थोरो ईअं हिनखे प्रेस करे हिते असां बादामी हणंदासीं। तव्हां चाहियो त हिते काजू बि विझी था सघो पिया, ॿई खाइण में सुठा लॻंदा आहिनि नान कताईअ सां। अहिड़ी तरह असां हिन जा पेड़ा ठाहींदासीं ऐं जेको असां रखंदासीं ॿिन्ही जे विच में थोरी गैप हुजे, जीअं हू सुठी तरह फुली सघनि। अहिड़ी तरह असांखे सभु नान कतायूं सुठी तरह हिते सेट करणियूं आहिनि हिन ट्रे में हिसो। ऐं ओवन खे असांखे 150 डिग्रीअ ते पहिरियों प्रीहीट करिणो आहे 5 मिंट। ऐं प्रीहीट थियण खां पोइ ई असां नान कताई हिन में विझंदासीं। सेकेंड लाइन में विझण सां तव्हांजी नान कताई बिल्कुलु सुठी तरह बीहंदी। ऐं जेका थर्ड में विझंदा त थोरी नान कताई जेका आहे उहा वधीक ब्राउन थी वेंदी। ऐं 30 मिंटनि लाइ असांखे हिनखे बेक करिणो आहे ओवन में। ऐं जेकॾहिं तव्हां तईअ में ठाहींदव त तईअ खे बि प्रीहीट कयो पहिरियों, ऐं तईअ में पहिरियों गिहु रखी करे पोइ प्लेट रखिजो। ऐं उहा प्लेट खणो जेका तईअ में अंदरि सुठी तरह वञी सघे, ऐं ग्रीस करे उअं ई तव्हां नान कतायूं रखो ऐं मथां पोइ ढको रखी छॾियो। उअं ई 30 खां 35 मिंट तव्हांखे लॻंदा तईअ में बि, पर नान कताई बिल्कुलु उअं ई ठहंदी जीअं ओवन में ठहंदी आहे। 30 मिंटनि खां पोइ चेक कयो, मथां सुठी तरह सुनहरी थी वई आहे, माना हीअ नान कताई तव्हांजी तयारु आहे हिते। ऐं जीअं त तव्हांखे मां ॿुधायो हुयो कि मां थर्ड ट्रे में रखियो त मुंहिंजी तव्हां ॾिसंदा मथां वधीक गोल्डन थी वई आहे, वधीक सुनहरी थी वई आहे। त इन करे तव्हां सेकेंड में ई रखिजो जेकॾहिं तव्हां ओवन में रखी रहिया आहियो त। नान कताई ज़रूरु ट्राए करे ॾिसो घर में, तईअ में बि ठाहींदा बिल्कुलु बाज़ार जहिड़ी ई ठहंदी। ऐं कमेंट करे मूंखे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।